चला से साले नूर ये छिनरा के रहते हुए दूसर कौन छिनराई करी चाहेला पूरा गांव पर अकेला हम छिनराई करी। फिर घबरा दिले बस। चल ठीक बा है मत कहो। अगर ये गांव में कौन छिनराई करता आ चाहे कुछ करता तो साफ साले के लाद फाड़ दिया सन चाहे गोली मार दिया सन। एक्शन ना महाराज ए एक्शन ना छिनार सिंह रउआ रहते कौन छिनराई करी। ए गंगा के नाम के धरी एक्शन ना छिनार सिंह रउआ रहते हुए ए भवानीपुर में कौन छिनराई करी। एक्शन कावना का दम बा ए एक्शन कावना का दम बा साले का गोली ना मार दे।